गुड्डू कपड़े विच पा दे, गलती मेरी आ क्योंकि मैं बच्चे नूं कहा देखो बाज नूं इन्ने जोर नाल ने विंगा भी करता फिर इधर शेक निकल के नाल ही दुपट्टा इहदे नाल देखो वलिया पिया ते किवें निकल जाणा सी दुपट्टा। कपड़े जिहड़े दो दो वारी मैं झाड़ के पाऊं जिवें कहावत हैगी आ ना भी दुध दा सड़िया लस्सी भी फूका मार मार पींदा, ते वैसे मैं इहनां नूं सिद्धे कर करे पाउंदी हुंदी, पता नहीं किहड़े वेले किवें कोई गलती रहि गई। ते वड़ी देखो भुजनी आपां पा दित्ती आ, वड़ी नूं थोड़ा जिहा भुन के फिर ही आपां पावांगे। होर आपां चौलां दे विच पा रहे आ बीन्स थोड़ियां जिहियां आपां पाईआं, इहदे विच नाल आलू ते लसण हरी मिर्च प्याज टमाटर ਇਹ ਵੈਜੀਟੇਬਲ ਹੋ ਗਈਆਂ। ਗੁੱਡੂ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਵੈਜੀਟੇਬਲ ਘੱਟ ਪਸੰਦ ਆ ਇਸ ਕਰਕੇ ਉਹ ਨਿਊਟਰੀ ਖਾਂਦੀ ਆ, ਤੇ ਆਪਾਂ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਨਿਊਟਰੀ ਵੀ ਪਾ ਲਾਓ। ਆਪਣਾ ਤਿਆਰ ਹੋ ਚੁੱਕਾ, ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਮੈਂ ਇੱਥੇ ਖਾਣ ਵਾਲਾ ਕਲਰ ਪਾਤਾ ਸੀ ਫੂਡ ਕਲਰ, ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਹੈ ਦੇਖੋ ਕਿੰਨੇ ਕਰੰਚੀ ਬਣੇ ਆ, ਉੱਪਰੋਂ ਕਰੰਚੀ ਹੈ ਤੇ ਵਿੱਚੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਾਂ ਖੋਲ ਕੇ ਦਿੱਤੇ ਵਿੱਚੋਂ ਹੈ ਬਿਲਕੁਲ ਨਰਮ। ਕਦਾ ਕੁੱਟਿਆ ਮੈਂ ਇੱਕ ਦੋ ਦੀ ਆ ਸਕੂਲ ਆਉਂਦੇ ਕੀ ਹੋਇਆ ਸੀ स्वागत है रूप ब्लॉगर। तो फ्रेंड अज आला व्लॉग जेड़ा वा बहुत ही इंटरेस्टिंग वास्ते होने वाला, क्योंकि अज आले जेड़े व्लॉग दे विच आपां सारी मकैनिकी करनी है। मकैनिकी की ਵੀ ਇੱਕ ਤਾਂ ਮੇਰਾ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਨੁਕਸਾਨ ਹੋ ਗਿਆ, ਵੀ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਕਿਹੜਾ ਨੁਕਸਾਨ ਹੋ ਗਿਆ ਉਹ ਠੀਕ ਕਰਨਾ। ਇੱਕ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਕੂਟੀ ਦੱਸਿਆ ਸੀ ਉਸ ਦਿਨ ਦੀ ਵੀ ਜਿਹੜੀ ਪਈ ਹੈ, ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਵੀਰ ਜੀ ਵਿੱਚ ਆ ਗਏ ਜਿਵੇਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੰਟਰਵਿਊ ਲੈਣੀ ਸੀਗੀ, ਫਿਰ ਆਪਾਂ ਉਹਦੇ ਨੂੰ ਲੱਗੇ ਨਹੀਂ, ਤੇ ਅੱਜ ਆਪਾਂ ਉਹ ਸਕੂਟੀ ਦਾ ਵੀ ਕਰਾਂਗੇ। ਕੁਛ ਬੈਲਟ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ ਵੀ ਉਹਨੂੰ ਆਪਾਂ ਘਰੇ ਟਰਾਈ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਕਿ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ, ਉਹ ਸਾਰਾ ਆਪਾਂ ਜਿਹੜਾ ਵਲੌਗ ਬਣਾਵਾਂਗੇ। ਤੇ ਹੁਣ ਜਿਹੜਾ ਨੁਕਸਾਨ ਹੋਇਆ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਦੇ, ਦੇਖੋ ਟੋਕਰੀ ਕਿੰਨੀ ਮੇਰੀ ਕੱਪੜਿਆਂ ਦੀ ਭਰੀ ਹੈ ਨਾ ਧੋਣ ਵਾਲੀ, ਤੇ ਦੋ ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਆਪਾਂ ਕੱਪੜੇ ਨਹੀਂ ਧੋਤੇ, ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਧੋਤੇ ਉਹ ਵੀ ਦੱਸਦੇ ਆ। ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਆ ਕਿ ਮਸ਼ੀਨ ਦਾ ਕੀ ਨੁਕਸਾਨ ਹੋਇਆ। ਇਹ ਵਲੌਗ ਇਹ ਵੀਡੀਓ ਬਣਾਉਣ ਦਾ ਮੇਰਾ ਮਕਸਦ ਇਹੀ ਆ ਵੀ ਇਹੋ ਜਿਹੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਨਿੱਕੀ ਮੋਟੀ ਗੱਲ ਆਮ ਹੀ ਘਰ 'ਚ ਹੋ ਜਾਂਦੀ ਆ, ਤੇ ਘਬਰਾਓ ਨਾ ਉਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਠੀਕ ਕਰਨਾ। ਦੇਖੋ ਵੀ ਸੋਚੋ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਕੀ ਆਪਾਂ ਇਹਦਾ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਜੇ ਆਪਣਾ ਨੁਕਸਾਨ ਹੋਇਆ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਆਪਾਂ ਕਿਵੇਂ ਠੀਕ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਵੈਸੇ ਹੀ ਮਸ਼ੀਨ ਜਿਹੜੀ ਨਵੀਂ ਲਈ ਆ ਆਪਾਂ ਉੱਥੇ ਫੋਨ ਵੀ ਕਰ ਸਕਦੇ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ, ਪਰ ਇਹ ਨੁਕਸਾਨ ਜਿਹੜਾ ਸਾਡੇ ਤੋਂ ਹੋਇਆ ਵਾ ਇਸ ਕਰਕੇ ਆਪਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫੋਨ ਤੇ ਕਰ ਹੀ ਨਹੀਂ ਸਕਦੇ। ਜੇ ਕੋਈ ਹਾਂ ਵੈਸੇ ਟੈਕਨੀਕਲ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆਉਂਦੀ ਹੈ ਮਸ਼ੀਨ ਦੇ ਵਿੱਚ, ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਆਪਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫੋਨ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਵੀ ਆਹ ਦਿੱਕਤ ਹੋਈ ਆ, ਤੇ ਆਹ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ ਕਿ ਕੀ ਨੁਕਸਾਨ ਹੋਇਆ ਤੇ ਉਹਨੂੰ ਠੀਕ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਵੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜੇ ਉਹ ਠੀਕ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਣੇ ਕੱਪੜੇ ਧੁੱਪਣੇ ਆ। ਆਓ ਦਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ ਆਪਾਂ ਮਸ਼ੀਨ ਤੁਹਾਨੂੰ, ਤੇ ਅੱਜ ਆਪਾਂ ਮਸ਼ੀਨ ਦੀ ਮਕੈਨਿਕੀ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਤੇ ਦੇਖੋ ਮਸ਼ੀਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਜਿਹੜੀ ਨਾ ਆਟੋਮੈਟਿਕ ਜਿਹੜੀ ਮਸ਼ੀਨ ਸੀਗੀ ਇਹਦਾ ਢੱਕਣ ਜਿਹਾ ਦੇ ਉੱਤੋਂ ਮੈਂ ਪੁੱਟਿਆ, ਹੋਇਆ ਕੀ ਸੀ ਉਹ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ। ਪਰਸੋਂ ਆਪਾਂ ਜਿਹੜੇ ਕੱਪੜੇ ਧੋਤੇ ਸੀ ਇਹ ਦੇਖੋ, ਮੈਂ ਕਹਿੰਦੀ ਇਹ ਦੁਪੱਟਾ ਜਿਹੜਾ ਵਾ ਉਹ ਨਿਕਲ ਨਹੀਂ ਰਿਹਾ। ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਜਿਹੜੀ ਮਸ਼ੀਨ ਸਾਡੀ ਖੜਖੜ ਕਰਨ ਲੱਗ ਪਈ, ਮੈਂ ਬੰਦ ਕਰ ਦਿੱਤਾ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਕੋਈ ਹੋਰ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੋਊਗੀ, ਤੇ ਮੈਂ ਇਹਦਾ ਪਾਣੀ ਕੱਢ ਕੇ ਕੱਪੜੇ ਵੈਸੇ ਕੱਢ ਕੇ ਤੇ ਮੈਂ ਸੁੱਕਣੇ ਪਾਤੇ, ਕੱਪੜੇ ਧੋ ਚੁੱਕੇ ਸੀ। ਦੇਖੋ ਇਹ ਜਿਹੜੀ ਦੁਪੱਟਾ ਵਾ ਨਾ ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਅੜਿਆ ਆ। ਦੇਖੋ ਆ, ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਬਹੁਤ ਖਿੱਚਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ, ਪਲਾਸ ਨਾਲ ਵੀ ਖਿੱਚਿਆ, ਪਰ ਇਹ ਦੁਪੱਟਾ ਜਿਹੜਾ ਨਿਕਲ ਨਹੀਂ ਰਿਹਾ, ਤੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ। ਇਹਨੂੰ ਮੈਂ ਉੱਪਰ ਆ ਜਿਹੜਾ ਸਟicker ਜਿਹਾ ਤੇ ਇਹਦਾ ਜਿਹੜੀ ਪਲੇਟ ਜੀ ਹੁੰਦੀ ਉਹ ਲਾ ਲਈ ਆ, ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਖੋਲਦੇ ਆ। ਖੋਲ ਕੇ ਦੇਖਦੇ ਆ ਇਹਦਾ ਖੋਲਣ ਦਾ ਤਰੀਕਾ ਜਿਹੜਾ ਮੈਂ YouTube ਤੋਂ ਦੇਖ ਲਿਆ ਸੀ ਵੀ ਕਿਵੇਂ ਇਹਨੂੰ ਖੋਲਣਾ ਵਾ। ਖੋਲ ਕੇ ਤੇ ਫਿਰ ਟਰਾਈ ਕਰਕੇ ਦੇਖਦੇ, ਕਿਉਂਕਿ ਮੋਰੀ ਇੱਧਰ ਕਿਤੇ ਹੋਰ ਨਹੀਂ ਹੈਗੀ, ਦੇਖੋ ਛੇਕ ਇਹਦਾ ਹੋਰ ਕਿਤੇ ਨਹੀਂ, ਇੱਦਾਂ ਅੜ ਵੀ ਜਾਂਦਾ ਕਿਤੇ, ਤੇ ਇੱਧਰ ਹੀ ਆ ਇਕੱਲਾ ਦੁਪੱਟਾ ਜਿੱਧਰ ਨੂੰ ਗਿਆ। ਹੋ ਸਕਦਾ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਕੱਪੜਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਚਲੀ ਗਈ ਹੋਵੇ ਤੇ ਉਹ ਵਿੱਚ ਫਸ ਗਈ ਹੋਵੇ, ਪਰ ਦੁਪੱਟਾ ਕਿੱਦਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਫਸਿਆ, ਛੇਕ ਕਿਵੇਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਨਿਕਲਿਆ, ਉਹ ਸਾਰਾ ਆਪਾਂ ਅੱਗੇ ਵੀਡੀਓ 'ਚ ਦੇਖਦੇ ਰਹੋ ਤੁਸੀਂ। ਆਪਾਂ ਵੀ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਵੀ ਕੀ ਗੱਲ। ਹੁਣ ਪਹਿਲਾਂ ਇਹਨੂੰ ਆਪਾਂ ਖੋਲਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਮੇਰੇ ਪਲਾਸ ਨਾ ਫਰੀ ਜਾ ਰਿਹਾ, ਦੂਜੇ ਨਾਲ ਖੋਲ ਕੇ ਦੇਖਦੀ, ਪਲਾਸ ਨਾ ਤੇ ਖੁੱਲਿਆ ਨਹੀਂ, ਤੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਵਾ ਨਾ ਉਹ ਯਾਰ ਇਹਦੇ ਨਾਲ ਖੋਲ ਕੇ ਦੇਖਦੇ ਕੀ ਇਹਨੂੰ ਕੋਟੀ ਬੋਲਦੇ ਕੁਛ। ਦੇਖੋ ਸ਼ੇਪ ਜੀ ਤਾਂ ਸੇਮ ਹੀ ਲੱਗਣ ਦੀ, ਇਹਦੇ ਨਾਲ ਖੋਲ ਕੇ ਦੇਖਦੀ ਹਾਂ। ਇਹਦੇ ਨਾਲ ਖੁੱਲ ਗਿਆ, ਕੋਈ ਵੱਡਾ ਨੁਕਸਾਨ ਨਾ ਹੋਇਆ ਹੋਵੇ, ਕਿਉਂਕਿ ਅਜੇ ਮੈਂ ਨਵੀਂ ਲਈ ਆ ਮਸ਼ੀਨ। ਲੱਗਦਾ ਆਪਾਂ ਨੂੰ, ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜੇ ਆਪਾਂ ਮਿਡਲ ਕਲਾਸ ਫੈਮਿਲੀ ਹੁੰਦੇ ਨਾ, ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਮਸਾਂ ਬਣਦੀ ਆ ਜੇ ਉਹ ਕਿਤੇ ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਏ ਨਾ
डर बहुत लगता कि ज्यादा ना काम बच जाए। हम आप ढक्कन कढ़ दे, मैं पहला पीच रख ला। चलो जी आ चक्कर पिया, जानी कि जो बाज आ वह किस तरह कपड़िया से वलेटिया ही बेच आ गया, क्योंकि परसों जेडे कपड़े सीगे वह गुड्डू नूं मैं कहा सी गुड्डू कपड़े विच पा दे, गलती मेरी आ क्योंकि मैं बच्चे नूं कहा देखो बाज नूं इन्ने जोर नाल इन्हें विंगा भी करता, फिर इधर शेक निकल के नाल ही दुपट्टा इहदे नाल देखो वलिया पिया तो किवें निकल जाना ही दुपट्टा, इहनूं दुपट्टे नूं असीं खिंचिया सी पलास नाल, खिंचण की कोशिश की तां वी नहीं निकलिया। हुण इहनूं आपां बाज नूं कढ़दे आं विच्चों पहलां। ये देखो जी ये किन्ना मजबूत जेड़ा बाज आ उन्हों किन्ने जोर ना इन्हें धक्का मार के विंगा किया तो फिर इधरों शेक निकल गया तो ये दुपट्टा सारा चले गया, किन्ना वड्डा शेक निकल गया, पूरे जोर ना कितने घुमाया होगा। ये विखाउण दा मकसद अपना यही है भी निक्कियां निक्कियां गलतियां जिहड़ियां अपने को हो जांदियां वा, ये गलती तो चलो मेरी आ पता नहीं किहदी होवे, जिवें कपड़िया च कितने बाज रह गया होगा, वैसे मैं टोकरी च कपड़े रख दिनी हाँ तो हूँ हमेशा मैं ध्यान रखूंगी भी बिल्कुल झाड़ झाड़ के कपड़े पाए जान, वैसे सीधे करके कपड़े पाई दे होंगे पर पता ही नहीं किवें ये गलती हो गई है तो देखो ये नुकसान अपना हो गया। हूँ इन आप कढ़ लिया तो इनू आप फिर फिट करते हैं, देखते हैं भी इधर दी पानी लीक तो नहीं हुंदा, जे पानी लीक होया फिर इहदा भी कुछ सोचना पवेगा। हूँ पहला इनू मैं कस दिनी तो बाकी ये भी शेक निकले हुए हैं, मैं लगता है इस शेक का कोई नुकसान नहीं होगा क्योंकि इधर से भी पानी निकलना तो इधर से भी निकल जाऊगा, जे कोई ज्यादा दिक्कत लगी तो इनू आप शेक में भी बंद करने की कोशिश करा। ये देखो इतने निकलिया हुआ शेक तो हूँ इनू आप कस दें। बाकी मैं यूट्यूब पर यह नहीं देखा भी कोई चीज़ वजी हुई, मैं देखा भी यदि साफ सफाई जिमें आप करनी हो तो उस दसिया उन्होंने साफ सफाई का भी ये जो ढक्कन खोल के जिमें इतों गंदगी फस जाती है ना किस वे अपने कपड़िया के मैल जी ज्यादा आने लग पी, इनू साफ किया आ जी चीज सारी उन्होंने साफ किया अपनी, तो चलो अजे नवी है तो साफ ही है, इतों भी जिमें थले बाज बजता रहा ना आ सारिया चीजें स्क्रैच पूरे पै चुके हैं इधर इधर घेरे घेरे, वो जो फिर इन्हें नाड़ता से देखो इधर भी किन्ने जो इन्हें नाड़ता से ना उदो आवाज जी बहुत ज्यादा आई, छे छेती मशीन बंद कर दी भी पता नहीं चाहे जी भी आवाज ही नहीं करती है तो मशीन से चो कि आवाज आ रही है। हूँ आप इन फिट कर दें, ये पूरी हूँ फिट हो गई है देखो हूँ पूरी घूम दी ना, पहला ये घूम नहीं रही थी अड़ जाता से जो बाद जो थले जो खंभ जो तीन बने उन्हें अड़ जाता होगा ना तो फिर जो रुक जाती सी हूँ तो वधिया चलती। एक बार कपड़े धो के देखते हैं ये पानी पहला भर के वेखते पानी निकलता तो नहीं, पूरा कसिया गया काबला जहा तो हम आप ढक्कन जोड़ा सा ये उपर ला दें। चलो जी हम आवाज नहीं कोई भी आती है बिल्कुल समूथ की जी आवाज है वह आती है। हूँ आप कपड़े धो के देखते दे हैं कि आप सक्सैस हो नहीं हो अपने औजार आप सामभ दें, बहुत काम देंगे ने खास करके हर एक दे घरे पलास पेचकस तो इदा निके मोटे जोड़े औजार होने बहुत जरूरी है क्योंकि किसी ना किसी चीज़ की जरूरत पैंती रही है। हूँ आप कपड़े धोने पाने, बाकी इन्ह औजार का होना जरूरी है उन्ना ही जरूरी इन्हों सामभ के रखना भी है क्योंकि जो अपने लोड़ के टाइम से अपन चीज ली ना तो फिर की फायदा अपने घर औजार होने का, साढ़े भी किसी वेले हो जाता पर साढ़े इन्ना वा भी दो तीन पलास आ एक तो चलो थे आई जाता वा जे एक कि गुम रख लिया कि चेता भुल जाता, ज्यादातर साडा जेड़ा बेटा मेरा ना वो कर देता यह काम जिथे चीज वरती उत्थे छड़ दी है भी आदी ही गलती है कितने उन्हें बाज वरत्या होना वा तो काली काली कपड़िया जी सुट दिता जो चुक के अपनी जगह से रखता तो शायद ये नुकसान ना होंगे क्योंकि कपड़िया के बाज से कोई काम ही नहीं है, कपड़िया च पता नहीं किस तरह चले गया। हूँ आप औजार जो सामभ के रख दें तो कपड़े धोने शुरू कर, हूँ कपड़े जोड़े दो बारी मैं झाड़ के पाऊँ जिम्मे कहावत हैगी है ना भी दुध का सड़िया लस्सी भी फूका मार मार पींदा, तो वैसे मैं इन्हों सीधे कर कर पाँनी हूँ पता नहीं किड़े वे लगे भी कोई गलती रह गई है, चाहे हो सकता जिम्मे इदा पजामा चो पेंट ओदी होवे कोई तो ओद्द रह गया होदा के जी क्यों जो आप कपड़े चाहे पाना से आवाज तो आनी सी यदि जेबा भी चेक करनिया पैनिया।
पहला आप ये चिट्टे चिट्टे धो लेने फिके फिके जिन्हां दे पक्के रंग आ, बाकी कलर वाले बाद च पाऊंगी मैं। हरेक ही घर च करदियां होणगियां भी फिके ते चिट्टे कपड़े आपां पहलां धोणे आ। वैसे सेंस आ बच्चियां नूं भी जे आपां समझा देने कि भले मैं घरे ना नहावां, उहनां नूं कहां मशीन च कपड़े पा दो, पहलां तुसीं फिके फिके ते चिट्टे चिट्टे पाउणे आ कलर वाले। कोई पता ही नहीं हुंदा किसे वेले परने दा कलर रहिंदा हुंदा, किसे वेले किसे दुपट्टे दा कलर रहिंदा हुंदा, ते ये खास करके ध्यान रखना पैंदा हुंदा। अपना मिशन जिहड़ा सक्सैसफुल हो गया, कपड़े धोते पए ने, ये दो तीन वारी पानी जिहड़ा ड्रेन कर चुकी है, ते बस अपने वधिया कपड़े धो रहे। मैनूं यही डर सीगा कि पानी जिहड़ा विच ना चल जाए, वो शेक राही, पर नहीं कोई गल नहीं इहो जी, मिशन अपना सक्सैसफुल। उधर कपड़े धोते पए ने, एक बार जो धोप गए, दूजी बारी मैं ला आई, तो बच्चों के आने का टाइम भी हो रहा, तो दोपहर के खाने च अज बनावे आप वैजीटेबल पुलाओ। ये चौल देखो मैं उबाले सीगे पहला, क्योंकि मैं चौलों नूं जिहड़ा उबाल के ही बनाउनी है, नमकीन बनाउनी हुण फिक्के भी कुछ भी, इन्हां दी जिहड़ी पेशो उतार दिंदी है, जिहड़ा एक्सट्रा इहदा पानी पहला हुंदा ना, मैं कढ दिंदी नहीं बाहर, तो उहदे नाल जिहड़ा वो चौल अपने हल्के हो जांदे ने। अज आपां चौल जिहड़े ओलिव च बनाउण लगे आ, तो हुण आपां ओलिव पा लैने। ਤੇ ਚੌਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਵੜੀ ਵੀ ਪਾ ਰਹੇ ਆ। ਇਹ ਦੇਖੋ ਜਿਹੜੀ ਘਰ ਦੀ ਵੜੀ ਬਣਾਈ ਸੀ ਆਪਾਂ, ਇਹਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਫਰਾਈ ਕਰ ਲੂੰਗੀ। ਤੇ ਮੈਨੂੰ ਜਿਹੜੇ ਵੜੀ ਵਾਲੇ ਚੌਲ ਜ਼ਿਆਦਾ ਪਸੰਦ ਨੇ, ਆਪਾਂ ਸਾਰਾ ਕੁਝ ਅੱਜ ਮਿਕਸ ਕਰਕੇ ਜਿਹੜੇ ਚੌਲ ਬਣਾ ਰਹੇ ਆ। ਤੇ ਵੜੀ ਇਹ ਦੇਖੋ ਭੁੰਜਣੀ ਆਪਾਂ ਪਾ ਦਿੱਤੀ ਆ, ਵੜੀ ਨੂੰ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਭੁੰਨ ਕੇ ਫੇਰ ਹੀ ਆਪਾਂ ਪਾਵਾਂਗੇ। ਹੋਰ ਆਪਾਂ ਚੌਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਰਹੇ ਆ ਬੀਨਸ ਥੋੜੀਆਂ ਜੀ ਆਪਾਂ ਪਾਈਆਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ, ਨਾਲ ਆਲੂ, ਇਹ ਲਸਣ, ਹਰੀ ਮਿਰਚ, ਪਿਆਜ਼, ਟਮਾਟਰ, ਇਹ ਵੈਜੀਟੇਬਲ ਹੋ ਗਈਆਂ। ਗੁੱਡੋ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਵੈਜੀਟੇਬਲ ਘੱਟ ਪਸੰਦ ਆ, ਇਸ ਕਰਕੇ ਉਹ ਨਿਊਟਰੀ ਖਾਂਦੀ ਆ, ਤੇ ਆਪਾਂ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਨਿਊਟਰੀ ਵੀ ਪਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਇਧਰ ਆਪਣੀ ਬੜੀ ਜਿਹੜੀ ਭੁੱਜ ਗਈ ਆ, ਇਹਨੂੰ ਆਪਾਂ ਬਾਹਰ ਕੱਢ ਲੈਂਦੇ। ਹੁਣ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਪਾ ਦਿੰਦੇ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹਿੰਗ, ਇਹ ਤੇਜ ਪੱਤਾ, ਤੇ ਇੱਕ ਚਮਚ ਜੀਰਾ, ਤੇ ਨਾਲ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਦਿੱਤੀਆਂ ਦੋ ਲਾਲ ਮਿਰਚਾਂ ਸੁੱਕੀਆਂ, ਉਹ ਜਦੋਂ ਚੌਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਸੇਕ ਕੇ ਜੇ ਖਾਂਦੇ ਨਾ, ਬਹੁਤ ਟੇਸਟੀ ਲੱਗਦੀਆਂ ਨੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਦਾਂਗੇ ਪਿਆਜ਼, ਲਸਣ, ਇਹ ਹਰੀ ਮਿਰਚ ਤੇ ਟਮਾਟਰ, ਆਪਣਾ ਤੜਕਾ ਜਿਹੜਾ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਭੁੱਜ ਚੁੱਕਾ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਦੇਣੀਆਂ ਸਬਜ਼ੀਆਂ। ਇੱਧਰ ਜਿਹੜੇ ਚੌਲ ਆ ਉਹ ਵੀ ਆਪਾਂ ਜਿਹੜੇ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਪਾਣੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕੱਢ ਲਿਆਏ ਆ, ਇਹ ਦੇਖੋ ਕੱਲੇ ਕੱਲੇ ਚੌਲ ਹੋ ਗਏ। ਸਬਜ਼ੀਆਂ ਥੋੜ੍ਹੀਆਂ ਜਿਹੀਆਂ ਭੁੱਜਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਨਿਊਟਰੀ, ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਭੁੱਜ ਜਾਣਗੀਆਂ ਇਕੱਠੀਆਂ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਆਪਾਂ ਨਿਚੋੜ ਕੇ ਪਾ ਦਿੰਦੇ। ਹੁਣ ਬੜੀ ਵੀ ਆਪਾਂ ਨਾਲ ਹੀ ਪਾ ਦੇਣੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਬਜ਼ੀ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਨਮਕ ਪਾ ਦਿੰਦੇ ਹਾਂ, ਕਿਉਂਕਿ ਚੌਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਉਬਾਲਣ ਲੱਗੇ ਨਮਕ ਪਾ ਦਿੱਤਾ ਸੀਗਾ। ਬਾਕੀ ਮਿਰਚ ਵਗੈਰਾ ਨਹੀਂ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾਉਣੀ। ਇਹ ਨਿਊਟਰੀ ਵੀ ਜਿਹੜੀ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਖਾਣ ਨੂੰ ਦਿਆ ਕਰੋ, ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਟੇਸਟੀ ਹੁੰਦੀ। ਉਸ ਦਿਨ ਆਪਾਂ ਜਿਹੜੇ ਪਕੌੜੇ ਬਣਾਏ ਸੀ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਟੇਸਟੀ ਲੱਗੇ, ਜਿਹੜੇ ਵੀਰ ਜੀ ਨੇ ਬਣਾਏ ਸੀਗੇ। ਕਿਸੇ ਵੀ ਤਰੀਕੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਇੱਦਾਂ ਬਣਾ ਕੇ ਦਿਆ ਕਰੋ, ਚਾਹੇ ਇਹਦੀ ਸਬਜ਼ੀ, ਚਾਹੇ ਭੁਰਜੀ, ਚਾਹੇ ਇੱਦਾਂ ਚੌਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਤੇ, ਚਾਹੇ ਪਕੌੜੇ ਬਣਾ ਤੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ। ਤੇ ਇੱਕ ਚਮਚ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਪਾ ਤਾ ਗਰਮ ਮਸਾਲਾ, ਤੇ ਅੱਧਾ ਕੁ ਗਲਾਸ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਦਾਂਗੇ ਪਾਣੀ, ਤਾਂ ਕਿ ਜਿਹੜੀਆਂ ਸਬਜ਼ੀਆਂ ਆਪਣੀਆਂ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਪੱਕ ਜਾਣ, ਤੇ ਫਿਰ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਚੌਲ ਮਿਕਸ ਕਰਾਂਗੇ। ਹੁਣ ਇਹ ਸਬਜ਼ੀਆਂ ਆਪਣੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਪੱਕ ਚੁੱਕੀਆਂ, ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਪਾਣੀ ਜਿਹੜਾ ਸਾਰਾ ਸੁੱਕ ਚੁੱਕਾ, ਤੇ ਦੇਖੋ ਇਹ ਸਬਜ਼ੀਆਂ ਸਭ ਨਰਮ ਹੋ ਚੁੱਕੀਆਂ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਦਾਂਗੇ ਜਿਹੜੇ ਚੌਲ ਆਪਾਂ ਉਬਾਲ ਕੇ ਰੱਖੇ ਸੀਗੇ। ਹੁਣ ਚੌਲ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਪਾ ਤੇ, ਤੇ ਆਪਾਂ ਉੱਤੇ ਐਂ ਕੱਪੜਾ ਦੇ ਕੇ ਪੋਣਾ, ਤੇ ਇਹਨੂੰ ਆਪਾਂ ਦਮ ਵਾਸਤੇ ਰੱਖ ਦਿੰਦੇ ਸਿਰਫ 1-2 ਮਿੰਟ ਵਾਸਤੇ। ਗੈਸ ਆਪਾਂ ਜਿਹੜੀ ਉਹ ਬੰਦ ਕਰ ਦਿੱਤੀ ਆ ਥੱਲਿਓ। ਬੱਚੇ ਆਉਂਦੇ ਤੇ ਫਿਰ ਆਪਾਂ ਜਦੋਂ ਖਾਣ ਬੈਠਦੇ ਫਿਰ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਦੇ। ਹੁਣ ਬੱਚੇ ਆ ਚੁੱਕੇ ਤੇ ਆਪਾਂ ਜਿਹੜੇ ਆ ਇਹ ਪਲਾਓ ਆਪਣਾ ਤਿਆਰ ਹੋ ਚੁੱਕਾ। ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਮੈਂ ਤੇ ਖਾਣ ਵਾਲਾ ਕਲਰ ਪਾਤਾ ਸੀ, ਫੂਡ ਕਲਰ, ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵਧੀਆ ਲੱਗਦਾ, ਤੇ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹ ਜਿਹੜੇ ਸਾਰੇ ਮਿਕਸ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ ਥੱਲੇ, ਉੱਪਰ ਉੱਪਰੋਂ ਥੱਲੇ ਸਾਰੇ ਜਣੇ ਇੱਥੇ ਬੈਠ ਕੇ ਖਾਂਦੇ। ਬੱਚੇ ਵੀ ਆ ਚੁੱਕੇ। ਆਪਾਂ ਜਿਹੜੀ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਨਿਊਟਰੀ ਬਚੀ ਸੀ ਉਹਦੇ ਮੈਂ ਪਕੌੜੇ ਬਣਾ ਲਏ। ਦੇਖੋ ਕਿੰਨੇ ਕਰੰਚੀ ਬਣੇ ਨਾ, ਕਿਵੇਂ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਹੈ, ਦੇਖੋ ਕਿੰਨੇ ਕਰੰਚੀ ਬਣੇ ਆ। ਉੱਪਰੋਂ ਕਰੰਚੀ ਹੈ, ਇਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਆਪਾਂ ਖੋਲ ਕੇ ਦਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ, ਇਹ ਦੇਖੋ ਵਿੱਚੋਂ ਐ ਬਿਲਕੁਲ ਨਰਮ ਆ, ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਵਧੀਆ ਬਣੇ ਆ। ਨਾਲ ਆਪਾਂ ਇਹ 4-4, 5-5 ਪਕੌੜੇ ਰੱਖਾਂਗੇ, ਤੇ ਨਾਲ ਆਪਣਾ ਇਹ ਵੈਜੀਟੇਬਲ ਪਲਾਓ, ਤੇ ਲਓ ਜੀ ਆਓ ਤੁਸੀਂ ਵੀ ਖਾਓ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਲੱਗੇ ਖਾਣ। ਅੱਜ ਗੁੱਡੂ ਲਗਾ ਕੁੱਟਿਆ ਗਏ ਨੇ, ਤੂੰ ਦੇਖੋ ਗੁੱਡੂ ਦੀ ਹਾਲਤ ਸਕੂਲੋਂ ਆਉਂਦੇ ਕੀ ਹੋਇਆ ਸੀਗਾ।
बारिश हुई सी चौंका चूल्हा फिर ऐ फुल तरीके ना भिजिया इसे करके अजे आप इन सवार दे नहीं पाए कोई नी ए हल करा गे अजे आप मीह नू छुट्टी दिती हुई है खुली छुट्टी भी जिन्ना भी आना तू आ जा क्योंकि सौन दे विच मीह नहीं पैना ते कदों पैना देखो हुणे ही अजे ठल पई है थोड़ी इधर देखो मेरा गार्डन जिहड़ा घा देखो ऐ डुब गया पूरा पर मैं इत्थे गार्डन का की सोग मनावा क्योंकि कई बेचारियां दीआं पैलियां भी ऐ डुब्बियां पईआं झोना डुब गया ते साडा ते फिर घा वा कोई गल नहीं हो जूगा फिर जिवें कईआं वास्ते फायदेमंद आ ते कईआं वास्ते नुकसान आ जिवें आपां पहलां पढ़दे हुंदे सी हड़ां दीआं लाभ हानियां उही गल आ ते हुणे मीह पै के हटिया मौसम बहुत वधिया वा चौंका चूल्हा ही भिज गया नहीं तो आप खीर पूड़े जरूर उत्थे बनाउंदे ते चलो कोई नहीं कल देखदे जे मौसम ठीक होया ते आप कल नूं बनावांगे खीर पूड़े हुण किन्ना सोहणा लगदा इदां बारिश पै के देखो ये ना पता नहीं की कुदरत आ इहदे इस टाइम जिहड़े पत्ते आ बिलकुल बंद हो जाणे देखो ते दिने तुहानूं आपां किसे दिन दिखावांगे पत्ते ऐ पूरे बंद हो जांदे सौ जांदे घरे दिने खुल जांदे ने पूरे चौड़ा पत्ता हो जांदा ते हुण इह जिहड़ा सारा सौ चुका है मैं उन्होंने हिला रही मैं गलती कर ली सॉरी ते ये जी स्कूटी अपनी है जी बिल्कुल अपनी रेडी हो चुकी है वधी आपां बैल्ट भी डाली है ये कल वलॉग च आपां तुहानूं दिखावांगे क्योंकि अज जे आपां इस वलॉग च पाउंदे वलॉग लंबा जाना ही ज्यादा ते इस करके आपां कल वाले वलॉग च पावांगे भी आपां बैल्ट किवें बदली है बाकी इन्नी हुण वधिया चलदी ना मेरी ये प्यारी स्कूटी बहुत ही ज्यादा ਵਧੀਆ ਚੱਲਦੀ ਆਪਾਂ ਕੱਲ ਵਾਲੇ ਵਲੌਗ ਚ ਦੱਸਾਂਗੇ ਅੱਜ ਵਾਲੇ ਵਲੌਗ ਦਾ ਆਪਾਂ ਇੱਥੇ ਐਂਡ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤੇ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਕਮੈਂਟ ਕਰਕੇ ਦੱਸਿਓ ਜੇ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਡਾ ਅੱਜ ਦਾ ਵਲੌਗ ਕਿੱਦਾਂ ਦਾ ਲੱਗਾ ਜੇ ਵਲੌਗ ਚੰਗਾ ਲੱਗਾ ਤੇ ਲਾਈਕ ਤੇ ਸ਼ੇਅਰ ਦੱਬ ਕੇ ਕਰ ਦਿਓ ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ ਚੈਨਲ ਤੇ ਨਵੇਂ ਆਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਰਿਕੁਐਸਟ ਆ ਜੀ ਮੇਰੇ ਚੈਨਲ ਰੂਪ ਵਲੌਗਰ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਜ਼ਰੂਰ ਕਰ ਲੈਣ ਬੈਲ ਬਟਨ ਦਬਾਉਣਾ ਨਾ ਭੁੱਲਣ ਤਾਂ ਕਿ ਨੈਕਸਟ ਵੀਡੀਓ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲਦੀ ਰਹੇ ਬਾਕੀ ਜਿਹੜੇ ਨਵੇਂ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬਰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੁੜੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਆਪਾਂ ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਤਹਿ ਦਿਲੋਂ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਸ਼ੁਕਰੀਆ ਤੇ ਇਦਾਂ ਹੀ ਪਿਆਰ ਬਣਾਈ ਰੱਖਿਓ ਬਾਕੀ ਜਦੋਂ ਫੋਨ ਆਉਂਦੇ ਨੇ ਕਾਲ ਆਉਂਦੇ ਨੇ ਬਹੁਤ ਚੰਗਾ ਲੱਗਦਾ ਵੀ ਕਈ ਭੈਣਾਂ ਇੰਨੀ ਜ਼ਿਆਦਾ ਸਪੋਰਟ ਦਿੰਦੀਆਂ ਕਿ ਮੈਡਮ ਤੁਸੀਂ ਇੱਦਾਂ ਹੀ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਰਹੋ ਤੇ ਰੱਬ ਦੀ ਮਿਹਰ ਰਹੀ ਤੇ ਆਪਾਂ ਇੱਦਾਂ ਹੀ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਰਵਾਂਗੇ ਜੋ ਆਪਾਂ ਅਚੀਵ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਆਪਾਂ ਜ਼ਰੂਰ ਅਚੀਵ ਕਰਾਂਗੇ ਤੇ ਹੁਣ ਇੱਥੇ ਵੀਡੀਓ ਦਾ ਕਰਦੇ ਜੀ ਐਂਡ ਤੇ ਸੁਹਾਵਣੇ ਮੌਸਮ ਦਾ ਨਜ਼ਾਰਾ ਲੈ ਕੇ ਕਰਦੇ ਇੰਜੋਏ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਨੈਕਸਟ ਵੀਡੀਓ ਤਦ ਤੱਕ ਲਈ ਬਾਏ।